जय जोहार, स्वागत हे आप मन के खबर 36 म। मैं हूं आप मन के संग म गंगोत्री। तो चला खबर मन ला देखथन विस्तार ले। प्रदेश म कोरोना के प्रसार अब बेकाबू हो गए हे। हर दिन संक्रमित मरीज मन के संख्या नवा रिकॉर्ड बनात हे। दुर्ग जिला म अब तक सबले ज्यादा संक्रमित पाए गए हे, तेन ला देखत हुए लॉकडाउन घलो लगाए जा चुके हे। अगर राजधानी रायपुर के बात करन त इतवार संझा तक रायपुर म 35 ले ज्यादा कंटेनमेंट जोन घोषित करे जा चुके हे। अइसे प्रत्येक क्षेत्र म 100 ले ज्यादा संक्रमित लोगन के पुष्टि करे गए हे। कोरोना के प्रसार रोके बर शहर के 10 बड़े क्षेत्र म पूर्ण लॉकडाउन कर दिए गए हे। लॉकडाउन करे गए क्षेत्र म हर्षित विहार कॉलोनी, शंकर नगर, बालाजी उद्यान, दशहरा मैदान, जनता कॉलोनी मार्ग, करतला तालाब, शीतला मंदिर के क्षेत्र जइसे कई बड़े क्षेत्र शामिल हे। पूर्व